ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಪ್ರದೋಷದ ಈ ಸೋಮವಾರ ನಾವು ಶ್ರೀ ಅಟ್ಟಲ ಸುಂದರಾಷ್ಟಕ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಅಟ್ಟಾಲ ಸುಂದರ ಅನ್ನುವುದು ಶ್ರೀ ಶಿವದೇವರ ಹಲವಾರು ಹೆಸರುಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ಅಟ್ಟಾಲ ಅಂದರೆ ಶ್ರೇಷ್ಠ ಸ್ಥಾನ ಎಂದು ಅರ್ಥ ಶಿವದೇವರು ಉತ್ತಮ ಅಥವಾ ಶ್ರೇಷ್ಠ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಇರುವವರು ಅವರು ಕರ್ಪೂರದಂತೆ ಮೈಬಣ್ಣವನ್ನು ಹೊಂದಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಸುಂದರರಾಗಿದ್ದಾರೆ ಹಾಗಾಗಿ ಅವರನ್ನು ಅಟ್ಟಾಲ ಸುಂದರ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ ಇಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಇಷ್ಟಪಟ್ಟ ಫಲಗಳು ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ ನವಗ್ರಹ ದೋಷ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತದೆ ಮಾನಸಿಕ ಚಿಂತೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಪರಮಶ್ರೀ ಅಂದರೆ ಉತ್ತಮ ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ದರಿದ್ರತೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ಕಿವಿ ನೋವು ಇದ್ದರೆ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ಈರುಳ್ಳಿಯನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ತೊಳೆದು ಕಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಮಿಕ್ಸಿಯಲ್ಲಿ ಹಾಕಿ ಪೇಸ್ಟ್ ಮಾಡಿ ಅದರ ರಸವನ್ನು ತೆಗೆಯಿರಿ ಈ ರಸವನ್ನು ಬಿಸಿ ಮಾಡಿ ನೋವಿರುವ ಕಿವಿಗೆ ಎರಡು ಹನಿ ಈ ರಸವನ್ನು ಹಾಕಿ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಲು ನಿಮ್ಮ ಕಿವಿಯ ಪರದೆಯಲ್ಲಿ ತೂತು ಇರಬಾರದು ನಿಮ್ಮ ಕಿವಿಯ ಪರದೆಯಲ್ಲಿ ತೂತಿದ್ದರೆ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಬೇಡಿ ಕಿವಿ ಸೋರುವ ಸಮಸ್ಯೆ ಇರುವವರು ಕೂಡ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಬಾರದು ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರವಿರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಓಂ ಶ್ರೀ ಅಟ್ಟಾಲ ಸುಂದರಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ ವರಮಿಷ್ಟದಂ पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री वरमिष्टदम् पठताम् शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्ठालवीर श्री वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री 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 शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्ठालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठताम् शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठताम् शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठताम् शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्ठालवीर श्री वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठताम् शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम् अट्टालवीर श्री शम्भोरष्टकं वरमिष्टदम् पठतां शृण्वतां सद्यस्तनोतु परमां श्रियम्